जोहार संगवारी हो, आज हमन ह मांढर बस्ती आए हन। रायपुर के तीर में हे मांढर। रेखा जलछत्री दीदी हे, भरतरी के गायिका हे, ये ओखर घर हे। आज इहाँ हमन जेन हे सीधा सपाट करबो गोठ अंतस के। ये रेखा जलछत्री दीदी के देखो, नाव देखो, महाकालेश्वर भरतरी पार्टी मांढर, लोकगीत भरतरी गायन आकाशवाणी। ये दीदी के नेम प्लेट हे। ये दीदी के जेन हे बहुत पुराना जुन्ना फोटो। दीदी जेन हे जब युवा रहिस ओती देखो, ये ओती दीदी के फोटो। ये दीदी के घर हे। बहुत बड़का जेन हे कलाकार हे दीदी हे, भरतरी के जेन हे अभी के समय म एक जेन हे नामी कलाकार। अउ दीदी के घर देखो, जेन जमीन से जुड़े हुए जेन कलाकार रहिथे, ओकर घर जेन हे इसने सामान्य रहिथे। दीदी के जेन हे कुरिया, भगवान के फोटो, ये हमार दीदी आज ओकर घर में आए हन। जोहार दीदी। जोहार। ये दीदी के घर लेगत हन, फिर पूरा दिखात हन। हाँ, ये दीदी कहाथे अंदर के कुरिया ल घलोक दिखाई देथे, देख लेथन। ये का का हे, देखो, ये सब पूरा भगवाने भगवान आप ला दिखा। एती मेडल वेडल सब हवे, एती पुरस्कार, सम्मान। ये लता दीदी के फोटो लगे हे इहाँ, लता मंगेशकर जी के। अउ ये सब जेन हे सम्मान, जेन जेन सब मिले हे दीदी ला, वो सब सम्मान। ये हरे छत्तीसगढ़ के जेन चिन्हारी हे, जेन अस्मिता के प्रतीक हे, महतारी भाषा बर जेन हे बुता करने वाला रेखा जलछत्री दीदी के घर। इहाँ अउ ओखर घर म जेन हे कई झन परिवार के ही सदस्य अलग-अलग रहिथे। एती हमार तैयारी चलत हे, सीधा सपाट गोठ अंतस जेन करने वाला हन। दीदी ह तो स्टूडियो आ जबो हमार कहे रहिस हे, फेर हमन कहेन, "नहीं दीदी, हमन आपके घर आवत हन।" ये जानना जरूरी हे कि जेन हे हमार जेन जमीन के हे अउ असल जेन कलाकार हे, जेन गांव ले निकल के जेन हे देश दुनिया में छाए हे, ओखर गांव म, ओखर घर म जेन हे हाल का हे, ये सब ल भी आप ल जानना जरूरी हे। तो तैयारी चलत हे, जैसे हे इहाँ व्यवस्था, वो हिसाब ले। ये हमार जेन हे सीधा सपाट के मेन आदमी यही हे, प्रोड्यूसर, डायरेक्टर, सब कुछ हे श्याम। एकरे निर्देशन म हमन चलथन। हमार कैमरा हेड के यूनिट हेड महेश भाई, हमार जेन हे साथी, जेन हमन ल कहूँ भी आथन जाथन तो सुरक्षित ले जाथे। अउ एती हमार टीकू भाई तैनात हो गए हे। अउ दीदी के घर में एक ठो जुन्ना कुआं घलोक हे, कुआं भी जीवित हुआ, लबालब पानी भरे भाई। ओती कछुआ घलोक दिखत हे, तो पानी के कमी नहीं हे, पानी भरपूर हे। त देखत रहिहू आप जेन हे हमार सीधा सपाट ल जेन हे आप मया देवत रहिहू। अभी हमार तैयारी चलत हे, तैयारी के बाद करबो गोठ अंतस के। छाता ले आबे ना।